सुन ना भांचा, चल ना अंदर मा, तोर बर मामी खोजबो, एको झन आए होही ता। चल ना ता मामा। सुन ना भांचा, देख ना। हव, देखत हंव। संगी रे प्यार होगे ना। से मोला बुलाए हस का? मैं कहाँ बुलाए? बोले ना, तोर संग मया होगे। अइसे का? अरे, तुमन का करत हव? भैया, तैं कतना टाइम आया? तो अभीचे आए हंव। एला जानथस? कोन हरे भैया? इही तो मोर बेटी हरे। का बेटी? कैसे पलट के का रे? चल तो सीधी बेटी काका के पाँव पर। खुश रही बेटी। संगवारी हो, नियत साफ रखा, कभी भी कुछ भी हो सकत हे। जल्दी जल्दी तैयार हो ना रे भाई, एक तो शनि मोर जीवन ला पूरा धनी कर दे हे, बस अच्छा डौकी दे देवय। होगे दूल्हा राजा तैयार, अभी तेकर सजना संवरना बचे हे। एकदम डौकी लोग बन गे यार, चूड़ी ओला पहिन ले, बने जचबे। चुप सारा, लड़की देखे बर जात हो त सोझे थोड़ी ना जावा, थोड़ा हीरो स्मार्ट यूनिक जइसे दिखे ला पड़थे, थोड़ा हट के। मालिक, ज्यादा टाइम झन कर, फेर तोर हीरोइन ह ना ओकर अउ के हाथ म फिसल जाही। भाई के रे दादा, असू बात मत करा, तुहर हाथ पैर जोड़त हंव, होगे तैयार, चला जल्दी चला, चला। अबे सुन ना, ये मोर 10वां रिश्ता हे, है ना? अइसे काम मत करा कि मोर शादी बर्बादी झन होए, सोच लेवा। अरे परसू भाई, ये तो दूसरा पक्का है, वो पक्का है। मोर किस्मत के रानी, बस कुछ और छाड़, आत हंव। मैं पान खा के आत हंव यार, कइसे मुंह सिट्ठा सिट्ठा लगत हे। ले ठीक हे, जल्दी आबे, हमन जाथन, चल बे। चला सगा लड़की ल देखावा, ज्यादा टाइम झन करा। आ रानी, सगा मन के पाँव पर ले। तोर मोर नाता ह सजनी, अइसे जुरे हवय, जइसे जुरे चंदा अउ चकोर। लगथे बहुत संस्कारी, नेक, सुशील, दयालु के हरय। त आप मन के पढ़ाई लिखाई अउ आप मन के बारे में बतावा। 12वीं पास हंव, सिलाई मशीन चला लेथंव, खाना वाना पूरा बना लेथंव, पूरा घर ला संभाल लेथंव। बहुत ही बढ़िया। शादी से दिक्कत थोड़ी ना हे? कोई दिक्कत नहीं है। मोला तो लड़का पसंद हे, तुमन अपन राय बतावव। कइसे? हमन ला सगा लड़की पसंद हे, है ना? अबे राकेश, ये राजा कहाँ हे बे? अभी तक ले होगे, आइच नहीं हे। तैं नाम लेच, ओ दे आगे। कइसे भाई, बात बात होगे, त भौजी कहाँ हे? अरे निपोर, ओती देख, ओदे तो सामने म हे। राजा तैं? अरे रानी तैं? तुमन एक दूसरे ला जानथव? यही तो मोर मयारू हे। कैसे पलट के का रे? ए, बिहाव करत हस, मोला कइसे नहीं बताए हस तैं मोला? एक बार शादी ला तो होन देते, पूरा पैसा धर के तोरे सो तो आए रहिते, पूरा प्लान ला बिगाड़ के धर देते। अरे दादा रे! सारा बेटा, मोर बिहाव म विघ्न बाधा डाल देच। बोले रहे हंव कि कुछ मत करहा करके, अब तो तोर घर में धर तो राकेश से दोस्त हे, नहीं दुश्मन हे सारा बेटा। अब एकर मयारू मैं मार, चल ते खटखनी, धर, धर, धर। डबो डटाए, मार वाला डाढ़ा मारा। वो अलग ही लेवल का बंदा था। मोर बहिनी के आज सगई हे ना, त तुमन कुछ मत करहा, सोच लवा। अरे भाई परसू, तोर बहिनी हमर बहिनी। तोर जीजा हमर जीजा। कुछ नहीं करन यार, तैं चिंता मत ले। अबे तुहर काम ला मैं जानथंव, जब पीथव ना त तुमन घर रहे बन रहे, कुत्ता ले शेर बन जाथव। कुछ नहीं करन भाई, हमर बर शाम कन जुगाड़ जमा देबे, तो शुभ कार्य में हम आगे रहिबो, नहीं रे। हाँ। ले ठीक हे, भरोसा करत हंव, शाम कन ले लहा, अउ मोर सगई के कार्यक्रम में हाथ बटाहा, ठीक? हाँ। परसू भाई हमला पार्टी दे, सब कोई मिल बांट के पीबो। चल न बे, सगई आए हे, एक आज लड़की लड़की सेटिंग वेटिंग करथन। अरे चला जल्दी जल्दी पिया भैया, तो सगई को तो टाइम होते होते हाथ वाथ बटाए लगही। अबे उमन कहाँ बे संगवारी मन बे? अभी तक ले होगे आए नहीं हे। अउ दे सगई के पूरा कार्यक्रम भी होते रही, खाना भी खाते रही, चौझर के भी, अउ दे जावत भी हे। अभी तक ले सारा मन आइच नहीं हे। परसू भाई, परसू भाई, अनर्थ हो गया, अनर्थ हो गया। का अनर्थ हो गया बे? सगई म आय रिहिस ना, तेन दूल्हा राजा ल तोर दोस्त मन मार दिस। चल जल्दी चल, जल्दी। माँ कसम भाई, सारा मन तो लफड़ा कर दे। चल भाई, जल्दी चल। बवाल होगे तगड़ा, बवाल होगे। कोन का करही रे, हैं? दुल्हन डौका ल मारे न, उसने घिला घिला के मारबो। कोन का करही रे, धर देबो। कैसे बे, काला धरा सारा चोर हो, हैं? काला धरा रे। अरे, खतरनाक लोग। अबे भाई राकेश, आए हन बरतिया, त भौजी लेके जाबो, है ना? देख ना भाई, एको झन कर भौजी यार। अरे परसू। हाँ। वो पीरा ला बैठी तेन हमरे कोती देखत हे। वो कैसे रही? हाँ भाई, माँ कसम, हमरे कोती तो देखत हे। अउ सुन ना भाई, ये जमाना चल ना। सुन ना भाई, सुन ना भाई, सुन ना, सुन ना। कैसे भाई, तुमन इहे के हरव का यार? नहीं, हमन हैदराबाद के हरन। ऐसे बात करथन यार तुमन, इहे तो हरन। ये गाँव वाले मन मुड़ी म चघे का, एकदम अकड़ से गोठियाथे। बता, काबर रोकवा हस? ओ भाई, ओ दू मन ला जानथस का? ओ दे बैठे तेन मन ला? हव, जानथंव। भाई, एक ठो कष्ट करहा का? दू मन हमला देख देख के हाँसत हे, जमवा दहा का? हव। सुन ना, सुन ना भाई, दू तीन झन बरतिया तेन मन ना अति तपत, चलन उंखर खातिरदारी करबो। उही ला तो हमन देखत रहन कब के, हाथ साफ करबो कहिके। चल ना, हाँ, हाथ साफ करबो। तुमन कतना टाइम में गे आए नहीं? हाँ, ये दे आगे। कतना झन ला धर के आए, माँ कसम, मारी पीटी का यार। भाई, लेना देना होगे रे। आसो के गर्मी हा आगी जैसे चघलाथे। अबे गर्मी मा गन्ना रस पिए के मजा कुछ अलग हे। मोर तो गला सुखा गे, कब मिला गन्ना रस। काखर कॉल हरे? रुक तो, रुक तो, रुक तो। हाँ रानी। कहाँ हो हीरो? मैं रानी कुछ काम से गाँव जात हँव, कुछ काम रहिस का? नहीं, अइसने बात करे बर लगा दे हँव, शाम के लगाहूँ। उठाइए ना। ये दे मोरो फोन आत। हाँ जानू। हाँ, फ्री हवच का? नहीं, हाँ, बाइक चलात हँव। ठीक हे, बाद में लगाहूँ। का बात हे राकेश भाई, दोनों झन के मयारू एक टाइम में कॉल करिस हे। ई मन दोनों कुछ काम के नहीं, तीसरा ला कॉल करथँव। तुहीच ला सोचत रहेंव, ए दे तहीच ह कॉल कर देस। मोला ना ठंडा पिए के मन करत हे, गन्ना दुकान जाबो का गन्ना जूस पिए बर? तोर बर तो मैं 24 घंटा फ्री हँव, हाँ, चल ए दे मैं आत। मोर प्रेम दीवानी रे। दू गिलास गन्ना जूस बना दे भैया। हाँ भाई। गर्मी मा गन्ना रस पीना हे। ये तो परसू के रानी हरे, इहाँ का करत हे? तो देह कोन हे? एकदम ठंडा ठंडा मलाई मार के गन्ना जूस दे तो भाई। ये मन कहाँ के? अबे परसू, कैसे? हाँ मोर भाई परस, बता। तोला एक बात बताओं, तोर रानी ह ना मनमानी करत हे। वो कैसे यार? तू काम आथे खाना। अरे दादा रे। तैं हे कैसे रानी? रानी तैं? अबे तोरो सेटिंग हरे बे। तोरो नहीं बे, मोरो सेटिंग हरे। पलट के कर। पकड़ा गेंव रे। अबे हमर तीनों झन ला धोखा देथे बे हा। कैसे करबो? मारे ला। अरे खतरनाक। भाग रे।